नमस्कार, जय जोहार। आप मन छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल ले समाचार सुनव। रोज के दिन भर के आनी बानी के समाचार अपन छत्तीसगढ़ी भाषा में, त सबले पहिली बड़े खबर के शुरुआत हमर बुलेटिन के संग। मोटरसाइकिल चोर के ऊपर लगातार करे जावत हे कार्रवाई। बलौदा पुलिस के संयुक्त विशेष टीम चोरी के दू मोटरसाइकिल करिन जब्त। अवैध दारू बेचोइया अउ परिवहन करोइया दू आरोपी ला बलौदा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के पास ले 50 पाव देसी अउ 20 पाव अंग्रेजी दारू मौका म जब्त। दैहिक शोषण करोइया एक आरोपी ला पामगढ़ पुलिस करिस गिरफ्तार। बता दी कि शादी के झांसा देत दुष्कर्म अउ जान ले मारे पीटे के मामला आघू आए हे। हत्या के प्रयास करोइया दू आरोपी ला जांजगीर अउ बिर्रा पुलिस करिस गिरफ्तार। जुन्ना विवाद सेती आरोपी के द्वारा घटना ला अंजाम दिए गए रहिस। टांगी ले प्राणघातक हमला करोइया एक आरोपी 2 घंटा के भीतर गिरफ्तार। मामला सक्ती थाना के, जिहां 29 मार्च के डायल 112 ला हत्या के सूचना मिले रहिस। नाली निर्माण म होवत हे बेरा, मोहल्ला वासी मन के परेशानी बाढ़त हे। जैजेपुर के ग्राम पंचायत अकलसरा के, जिहां सरपंच द्वारा नाली बर गड्ढा खोदवाए गए हे, जेमा अब तक काम चालू नी होए सेती जानलेवा साबित होवत हे। सक्ती थाना के पोरथा गांव के महिला मन गांव म शराबबंदी बर कलेक्टर जनदर्शन म दीन हे अर्जी। कोनो कार्रवाई नी होए सेती दबंग मन के हौसला बुलंद हे, त महिला समूह के लोगन मन डरे हुए हे। बेरोजगारी भत्ता बर आज 1 तारीख ले ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया शुरू। शासन के अधिकृत वेबसाइट म या कंप्यूटर दुकान म बेरोजगार मन खुद ले भर सकत हे फारम। पात्र बेरोजगार ला खाता म मिलही 2500 रुपया महीना। मुख्यमंत्री सामूहिक कन्या बिहाव म 20 जोड़ी मन परिणय सूत्र म बंधिन हे। विधानसभा अध्यक्ष श्री चरणदास महंत वर वधु ला दिन हे आशीर्वाद।